छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया वाला ब्लॉग वीडियो में। त आज हरे मोर पति देव के अवतरण दिवस, अउ ओकर ले वो झांक के देख देख के हाँसत। बर्थडे है भाई, बर्थडे है, आज मेरा बर्थडे। बर्थडे है, बर्थडे है, का देखे नाचत हे। या, या। बिट्टू? बिट्टू का चप्पल गिर गया। कौन लिया बिट्टू? मम्मा। पापा नहीं लिए? नहीं। पापा। पापा। Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. त मैं ह आज एकर बर केक बनाहूँ। अब्बड़ बेर के कहाथे मोला, "ते बनाबे, ते बनाबे, काय केक बनाबे, कौन सा फ्लेवर बनाबे, कैसे बनाबे?" त मैं बनाहूँ भाई, ते चुपचाप रहना। ठीक। ए अपन दोस्त संग घूमे ल जात हे, हमन ला नहीं लेगत। त मैं काम से जात ना होती। घाम घला अब्बड़ हे। तोर बर्थडे त ते मोर बर मिठाई लाबे। मिठाई ला दूँ, लेकिन गिफ्ट चाहिए। गिफ्ट का दे? वो केक के छोड़, दूसरा का गिफ्ट? अतना बड़े गिफ्ट नहीं दिखा संगवारी हो, ये वाला देखो। हाँ, रहा, कुछ दिन बाद एकरो बर्थडे आही, त महू बोलहूँ, अतका बड़ गिफ्ट नहीं दिखा। हैं? नहीं, पति देव वाला गिफ्ट दे नहीं लागे जाने। अच्छा, ठीक है। मलाई कतली, काजू कतली और रसमलाई और एक क्या बोलते हैं, मोर फेवरेट रही पहली एक जमाना में, का बोलते? चमन चटनी। कलाकंद कथे ओला, कलाकंद। पहली बहुत खात रहे, अब पता नहीं अपने आप मोला मीठा लगे ल धर लिस वो बहुत ज्यादा। तेकर से तन एक जमाना में के। त एकर बर कड़वा वाला मिठाई लाना है, है ना? मीठा वाला नहीं, ऐसे कहाथे, कड़वा वाला लाना है, ठीक है ना? मिठाई नहीं लानबे, मत लानबे, मोर बर डेयरी मिल्क ला देबे बस। चल, ठीक, ठीक, ठीक। कौन सा वाला? इतना बड़े वाला। इतना बड़े वाला। इतना। इतना बड़े वाला के। ठीक, मैं डेयरी मिल्क कलर में खुदे हवे, देखो, मुँह खा ले। देखे संगवारी हो, कैसे कहाथे तेला। Dairy milk. अपन दारी बर मोला गिफ्ट चाहिए कथे। ये दे, डेयरी मिल्क। पूरा डेयरी मिल्क। त संगवारी हो, चलो मैं तैयारी करत हूँ केक बनाए के, त आप मन वीडियो में बने रहा। अउ लाला का देख देख के एकदम, वो एकदम वाला स्माइल करत हे अउ मुचमुचात हे वो। एकदम पापा मम्मा की चिल्लात होती। एमन काय गोठियात हे मोबाइल ला देख के कहात होही। कहाँ जाएंगे बेटो? गाँव? आ जाओ बेटा। गाँव? वो जान डरिस वीडियो बनात कि कब चुप हो गए, ओतका जाले पदोत रहिस अपन पापा ला तैयार देखी तहन गाँव गाँव कहिके। चल तब मैं चलता हूँ, यहाँ केक बना के रखे रहे, ठीक है? अरे अभी रखे रहे, ना बच्चा, पापा साथ जाबे जी। भैया दूल्हा डौका बन गए हो का, देखत हे। त संगवारी हो, ए हरे मोर बहिनी नंदनी, एकर संग में जात हन हमन ह महासमुंद। वैसे मोर पति देव के केक ह बन गे हे, त ओ मतलब गिफ्ट लेल के रिहिस ना, त ओकर बर गिफ्ट लेल जावत हन। अउ यहू काकर बर गिफ्ट लूं कहत रिहिस, नी जानो काकर बर। काकरो बर नी लो भैया। त अभी फिलहाल तो ओकर बर्थडे बॉय बर हमर गिफ्ट लेल जात हन, अउ वो अपन काम में भाग गे हे सुबह कन के, अउ लल्ला ह रोवत रहिस, तेला तो देखे हो गिस हे त। सुत उठ के। हाँ, तो आप मन वीडियो में बने रहो। गिफ्ट ला तो वही खोली तब देखाहूँ आप मन ला, काय ले हो तेला। पहली नहीं देखाओ, ऐसे मजा नहीं आही ना, साथ में देखू तब तो अच्छा लगही। तो आप मन वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, बिकट घाम हावे, हमन ह जावत हन, 12:30 होत हे, तिहाँ ले अब्बड़ घाम हे। अउ देखो एकदम सुनसान रस्ता हे, कोई नहीं हे। देखो हमन तीने झन बस हावन। अब्बड़ घाम हे के मुंह कान ला बांध के जावत हन हमन ह। हमन लल्ला ह एकर खेलत हे। त देखे एकर शैतानी ला, अब ओती भागी, है ना? अच्छा, मतलब मजा आथे जाने। या, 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 या। लला आइसक्रीम खा रहा है ना बेटू? क्या खा रहा है? आइसक्रीम। बादाम शेक, बादाम शेक, नंदू बादाम शेक पियत हे। बहुत ज़्यादा गर्मी है, अब हमन घर जात हन। संगवारी हो, देखो मैं आ गे मोर पति देव के गिफ्ट ला पकड़ के। अउ अभी तक मैं स्टेटस नी डाले हूँ। काबर नी डाले हूँ? काबर कि वो मना करे रहिस मोला स्टेटस डाले बर कि रहा तो कोन कोन ला याद है मोर बर्थडे है कहिके। तो अभी मैं स्टेटस लगाहूँ व्हाट्सएप में, इंस्टा में, का बोलथे एला, तो वही आके खोलही, काबर कि ये सरप्राइज ना। तो देखथन, अभी तक तो आए नहीं, ओमन गे रहिस तिहाँ ले, आही तहन देखाबो आप मन ला। तो आप मन बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, ए हरे मोर पति देव के बर्थडे के, एदे बटर स्कॉच वाला बना हो। तो देखो, अच्छा दिखा तो नहीं। हाँ, ये मन काय हो? मन, ये हरे। छल्ली हरे का? नट्स हरे, नट्स। छल्ली का? देखो, कितना सुंदर दिखा दे। हाँ, thank you, बहुत अच्छा दिखा दे। ए, लल्ला काटूं कि ऊ ऊ करत हे? लल्ला काटूं कि ऊ ऊ करत हे? चलो तो जल्दी काटो, हाँ। बोला, हैप्पी बर्थडे। चलो, हैप्पी बर्थडे बोलो ना जी। Thank you. Thank you. Thank you. या। हो गया जी। कट करो भी। हो गया भी। चलो, चलो, पकड़ो ना जी, आप भी पकड़ो। Happy birthday to me, birthday to me, happy birthday to you. Hello. Thank you. अरे जी। बेटा, एकर बर्थडे कटिंग ला देखो, आप मन देखो का। केक तो दिख भी नहीं करत। ये दिखत हे हाथ में। अरे भाई, देखो कितना सुंदर बना हमने केक। ये देखो, लल्ला के अब ये शैतानी कर दी। तो का स्पेशल लाने हो कहा? हाँ, मैं तो गिफ्ट लाने में देखा तो, देखा तो भाई। या, या। वाह। ये दिखत नहीं भाई। कान में लगाए के। हाँ, एकर जरूरत मोला रहिस, एकर मोती हरामी से है। आवाज नहीं आता। एकर जरूरत रहिस, मोर चश्मा ले लल्ला तोड़ दे रहिस। तो ये दे। Thank you. Thank you. Thank you नहीं, अभी मोरो बर्थडे आने वाला है ना, तो एकर बर ये रिश्वत हरे, रिश्वत। अच्छा, रिश्वत है। और ये देख, वॉच, घड़ी। मस्त है। ये सही है। वो घड़ी गला वाला दिखा दे। एमे एक टाइम सही है और एमे एक टाइम ये गलत है। एला इसने पहनत रहे लेकिन शो पीस। एमे एक सही है। बरोबर। बस देख। एला देखो। गर्मी बहुत ज्यादा है, ओकरे सेती एग्जॉस्ट चालू करे हैं और वही आवाज करत है। ये देखो, अच्छा लगी, मोला तो अच्छा लगी, मतलब फोकट में मिले तब अच्छा लागबेच करी। गिफ्ट हो गई बस। ता, एला पता नहीं कि मैं कल बर गिफ्ट लाने गे रहेंव तेला, नंदनी संग गे रहेंव चुपचाप, तेला तो देखे हो। तो एला खुशी होइस हे, काबर कि मैं पहली बार एला गिफ्ट दे हूँ। कोनो गिफ्ट नहीं कर रहे हो, मैं पहली बार गिफ्ट ले हूँ काकरो बर, वो भी मोर पति देव बर। मोर पति देव बर। पति देव बर। तो ठीक है संगवारी हो, अभी एकरो बर्थडे आने वाला है 14 मई के, तो मैं ह एकर बर एडवांस में, इन एडवांस में ह मोती बर गिफ्ट लाने हूँ, आईफोन लाने हूँ एकर बर, आईफोन। तो ओला अभी गिफ्ट कर देता हूँ, बर्थडे दिन, बर्थडे दिन नहीं दो ना, आज दे देता हूँ इन एडवांस, ठीक है। ये देखो आईफोन। आईफोन। आईफोन ले तो स्मार्टफोन। चालू करके देखो, चालू करके। देखो भाई, चालू। आईफोन देखो। नहीं है। एक नंबर, एक नंबर। चल। आईफोन देखो, मेरा आईफोन। नहीं, मोर बर आईफोन नहीं, देखो। कई खुश। कई खुश, देखो, मोर बर आईफोन। एकर बर्थडे गिफ्ट तो मोला मिला दे। एडवांस में देखना तो एडवांस में। नहीं तो ते मोर बर गिफ्ट लाए तो मैं नहीं ला सकूँ। नहीं ला सकूँ। और इतने गिफ्ट देते रहे करते हैं। तो संगवारी हो, ये हरे आईफोन 12, आज ले हूँ मोटी वाली, व्हाइट कलर, 128 GB। अच्छा है, ठीक है। अब एला मोटी ला बर्थडे गिफ्ट नहीं करूँ, ये रही ओकर बर्थडे गिफ्ट, और कोई उम्मीद मत करो। ठीक है। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस, तेला कमेंट में जरूर बताओ। अउ हमन दुए झन सेलिब्रेशन करत हन कि ये छोटा सा, तो हाँ, कोई नहीं है घर में, तो हमन दुए झन सेलिब्रेशन करत हन। हवे ओती? ओती हवे। घूमे गे। घूमे गे हे। हैं? घूमे? हाँ, करिए ना। कौन सी? त एकर बाद हाँ, तो हमन आबे हे ओमन ह। खाना वाना खा के आए हन घूमे भी। त हमन दुए झन सेलिब्रेशन करत हन, कतका बजे देखत रहबो, वीडियो भी रिकॉर्डिंग करना हे और बच्चा भी सुलाना हे। तो आज के मोर आईफोन कैसे लागिस? इधर से जाते हैं कभी वाला। हाँ, इधर से जाते हैं, इधर कोई रास्ता पूछी ना, अब तो इधर से जाते हैं। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस, फिर कमेंट में जरूर बताओ। और अच्छा लागिस हो तो वीडियो लाइक कर दू और चैनल ला घला सब्सक्राइब कर दू। मिलबो नवा वाला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।